बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामुअलैकुम मुअज़्ज़िज़ नाज़रीन, आप देख रहे हैं ओपीडिया यूट्यूब चैनल। या गनिय्यु या अल्लाह, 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 या गनिय्यु या अल्लाह,
يا غني يا الله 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 يا غني يا الله
या गनिय्यु या अल्लाह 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 या गनिय्यु या अल्लाह
या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह या गनिय्यु या अल्लाह अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला
إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد اللهم بارك على محمد وعلى آل محمد كما باركت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد